अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हॉट इशू प्रोग्राम में भली कार मैं तव्हांजी मेज़बान सबीन मेमण। नाज़रीन, हॉट इशू प्रोग्राम में ॻाल्हि कंदासीं कल्ह सुप्रीम कोर्ट बेंच जे फ़ैसिले खां पोइ अञा त इन ते बहस ऐं मुबाहिसनि जो सिलसिलो जारी आहे। हमज़ा शहबाज़ पंजाब जो वॾो वज़ीर नाहे रहियो। चौधरी परवेज़ इलाही राति देर सां पंजाब जी वॾी वज़ारत जो मनसब संभालियो। इन हवाले सां हुक्मरान इत्तेहाद पारां इन सॼी अदालती कार्रवाई जो बाइकआउट कयो वियो हो। हुक्मरान जमात जो मौक़िफ़ हो त फुल कोर्ट इन सॼे मामले खे ॾिसण जे लाइ जोड़ी वञे। इन हवाले सां हमज़ा शहबाज़ डिप्टी स्पीकर ऐं गॾोगॾु पीपल्स पार्टी जे वकीलनि पारां अदालती कार्रवाई जो बाइकआउट कयो वियो हो। डिप्टी स्पीकर जी रूलिंग ते फ़ैसिलो अचण खां पोइ जेका सूरत हाल आहे उन सियासी सूरत हाल में बज़ाहिर ईअं लॻे थो त इन सॼे मामले में सभ खां जेको घणो नुक़सानु आहे उहो नून लीग खे थियो आहे। इन सॼे मामले ते ॻाल्हाइण जे लाइ असांखे जॉइन कयो आहे पीटीआई सां तालुक़ रखंदड़ जे प्रकाश साहब। प्रकाश साहब भली कार, तव्हां असांखे प्रोग्राम में जॉइन कयो। महिरबानी। प्रकाश साहब, कीअं था ॾिसो फ़ैसिलो आख़िर पीटीआई जे हक़ में आयो? चौधरी परवेज़ इलाही पंजाब जी वॾी वज़ारत तौरु क़सम बि खणी वरितो आहे, पर इन सॼे मामले जा अदालती जेके पासा आहिनि उन ते तमामु घणी तनक़ीद पिणु थींदी रही, छा चवंदव? सभिनी जी तव्हां पंहिंजे इंट्रो में सॼी ॻाल्हि ब्रीफ कई। ॾिसो, सभ खां पहिरां में मां मुबारकबाद ॾींदुसि पाकिस्तान जी अवाम खे ऐं पसंदि तरीक़े इंसाफ़ जे चेयरमैन इमरान ख़ान जी जिदोजहद रंग लाथो। ऐं कल्ह जेको सुप्रीम कोर्ट में जेको 3 रुकनी बेंच जेका ॿुधणी कई ऐं उनजो फ़ैसिलो पाकिस्तान तरीक़े इंसाफ़ जे हक़ में आयो, इमरान ख़ान जे हक़ में आयो ऐं पाकिस्तान जी अवाम जे हक़ में आयो। ॾिसो, बेसिक सिंपल ऐं सादो केस हो। जंहिं तरीक़े सां डिप्टी स्पीकर दोस्तो मज़ारी जेका पंजाब असेंबली में जेका रूलिंग ॾिनी ऐं 10 वोट जेके पाकिस्तान मुस्लिम क्यू जा जेके वोट काउंट न कया ऐं 186 वोट खणंदड़ वज़ीर खे फारिग कयो वियो ऐं 179 वोट खणंदड़ हमज़ा शहबाज़ खे वज़ीर डिक्लेयर कयो। ॾिसो, पाकिस्तान जी अवाम बि फ़ैसिलनि खां वाक़ुफ़ आहे। अॼुकल्ह हर आम माण्हू सोशल मीडिया सां बि कनेक्ट आहे, उहो जुडिशरी खां बि ॾिसे पियो, उहो हर इदारनि खे वॉच करे पियो त मुल्क में छा वेई रहियो आहे। ॾिसो, छा इहा इहो जेको फ़ैसिलो हो जेको जस्टिफाइड हो, या कल्ह जंहिं तरीक़े सां जुडिशरी खे दबाव में विझण जे लाइ पहिरां सुबुह जो प्रेस कॉन्फ्रेंस कई वई, जंहिंमें जुडिशरी खे तनक़ीद जो निशानो बनायो वियो, जजनि खे मुतनाज़ा करण जी कोशिशि कई वई। उनखां पोइ अदालती बाइकाट थियो। उनखां पोइ वरी शाम जो दुबारा प्राइम मिनिस्टर हाउस खे इस्तेमालु कयो वियो। उन में जेके हुकूमती इत्तेहाद आहिनि उन्हनि प्राइम मिनिस्टर हाउस खे इस्तेमालु कयो। उते अची ॿीहर की प्रेस कॉन्फ्रेंस करे। ॾिसो, मूंखे ॿुधायो त जेके हिन बेंच जेका आहे हीअ उहा ई बेंच आहे जेका जे बेंच राति जो 12 बजे अदालत खुली हुई। और इहा उहा ई बेंच आहे जंहिं इमरान ख़ान जी हुकूमत जेके फारिग थी हुई उन बेंच जे फ़ैसिले खां पोइ हुकूमत फारिग थी। मां सम्झां थो त जेके जजमेंट आहिनि उन ते तनक़ीद करे सघिजे थी, उहे बेस उन ते करे सघिजे थो, उन ते ॻाल्हि ॿोल करे सघिजे थी, पर तव्हां जजनि खे अगरि तव्हां मुतनाज़ा कंदा जजनि खे जेकॾहिं तव्हांजे हक़ में को फ़ैसिलो अचे थो त उहे ई जज तव्हांखे बहितर लॻनि था। प्रकाश साहब, जजनि जे फ़ैसिलनि ते तनक़ीद छा पीटीआई न कंदी रही आहे? इहो उहे ई 3 जज बि आहिनि उन बेंच जी। प्रकाश साहब, जजनि जे फ़ैसिलनि ते तनक़ीद त असां हर पार्टी जी थींदे नज़र अचे थी। असांखे पीटीआई बि तनक़ीद कंदी रही आहे। सू मोटो जॾहिं वरितो वियो हो उन में 3 जज बि शामिल हुआ ऐं इन ॻाल्हि खे मुकमल उन बेंच रद्द कयो हो त इमरान ख़ान जेका साज़िश जो अंसर ॾिए थो, इन तरह जा के बि साबुती सबूत न मिलिया आहिनि। उन बेंच में बि इहे 3 जज शामिल हुआ। हाणे छा थी सघे थो? अॻियां कीअं पंजाब जो निज़ाम हलायो वेंदो? सियासी बहरान असांखे घटि थींदे थमजंदे नज़र ईंदो? पीटीआई पंहिंजो रवैयो कीअं रखंदी? ॾिसो, मां जेको तव्हां ॻाल्हि कई मां सम्झां थो त का पार्टी कंहिं फ़ैसिले ते हू पंहिंजी राय ॾेई सघे थी। अगरि उन्हनि जो फ़ैसिलो हक़ में अचे या मुखालिफ़ में अचे, हू पंहिंजी राय ॾियण जो हक़ रखनि था। ऐं PMLN उन जजमेंट ते पंहिंजो रिज़ोल्यूशन ॾेई सघे थी, पर जंहिं तरीक़े सां तव्हां कल्ह ॾिठो जेको मरियम नवाज़ जो मतिलबु सफ़दर जो जेको जुडिशल कूप जो ट्वीट आयो, मां सम्झां थो इहा बेसिकली मुल्क में अनारकी फैलाइण जी हिकिड़ी क़िस्म जी
ॾिसो अॼु जी तारीख़ में मां सम्झां थो त हुकूमती इताद बिल्कुलु तव्हांखे अवाम उनखे ठुकराए चुको आहे। हुन जंहिं नारे ते हुकूमत हासिल कई उन नारे में बि को दम न हो। अॼु उहा महांगाई टिपल पहुची वञे। मां सम्झां थो इन में त जेका ज़मीनी इलेक्शन जेका बाई इलेक्शन थी जंहिंमें 20 मां 17 सीटूं पाकिस्तान तहरीक इंसाफ़ खटियूं, उन खां पोइ त तव्हां ज़ाहिरी तरह पाकिस्तान जी अवाम हुकूमती इताद खे फ़ारिग करे चुको आहे, उनखे रद्द करे चुको आहे। मां सम्झां थो मुल्क जी मुआशी सूरत हाल तमामु घणी ख़राबु आहे ऐं अॼु असांजी कोर कमेटी हींअर इजलास जारी आहे बनीगाला में, जंहिंजी सदारत पाकिस्तान तहरीक इंसाफ़ चेयरमैन इमरान ख़ान साहब करे उन में इहो ई बहस थींदो त वफ़ाक़ में जेका हुकूमत आहे उनखे कहिड़े तरीक़े सां फ़ारिग कयो वञे। असांजो मेन मक़सदु इहो ई आहे त असीं चाहियूं था त फ्री एंड फेयर इलेक्शन थिए। प्रकाश साहब, जेकॾहिं तव्हां इलेक्शन कराइण जे मूड में आहियो अञा बि हाणे त 2/3 तव्हांजी KPK में आहे, पंजाब में पंजाब जी वॾी वज़ारत तव्हांजे खाते में अची वई आहे, त पोइ छा असेंबली टोड़ण तरफ़ वञी सघे थी? परवेज़ इलाही अॻु में चई चुका आहे त हुनखे 2 सेकेंड न लॻंदा जेकॾहिं इमरान ख़ान हुनखे हुकुम करे थो असेंबली टोड़ण जो, त पंजाब ऐं KPK जी असेंबली टोड़े सघो था, टोड़े छॾियो। इलेक्शन जेकॾहिं कराइणियूं आहिनि उन खां पोइ वफ़ाक़ी हुकूमत वटि इख़लाक़ी त को जवाज़ बचंदो ई न। मां सम्झां थो त अॼु पाकिस्तान में सवाइ इस्लामाबाद जे पाकिस्तान में हुकूमत पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जी, पंजाब हुजे, KP हुजे, गिलगित बल्तिस्तान हुजे, कश्मीर हुजे, बलूचिस्तान में असांजी कोalition पार्टनर सिर्फ़ु सिंध ऐं बलूचिस्तान में कीअं था चई सघो? बलूचिस्तान ऐं सिंध में त कोalition जेका सा गवर्नमेंट आहे न, सिंध त पीपल्स पार्टी जे हवाले आहे। ॾिसो बलूचिस्तान में अॼु बि जेको चीफ मिनिस्टर वेठो असांजो इत्तेहादी आहे, उहो असांजे वोटनि में हींअर बि वेठो आहे। उनखे बि असांजा वोट जेको CM शिप क़ुद्दूस बिज़न जो जेको थियो आहे उहो जंहिं वक़्तु वज़ीर थियो उन वक़्त में जेको PTI जो मैंडेट उनखे मिलियल आहे। पर जेके तव्हां थोरी देरि इहो सम्झो त मेन पाकिस्तान जो वॾे में वॾो सूबो पंजाब ऐं KP इन्हनि में ॿिनि में पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जी हुकूमत आहे, कश्मीर में आहे, गिलगित बल्तिस्तान में आहे। पर मां सम्झां थो त हुकूमत जेका वफ़ाक़ में वेठी आहे अॼु जेकॾहिं तव्हां ॾिसो न, जेकॾहिं शहबाज़ शरीफ़ अगरि हू जेकॾहिं मोटरवे चढ़ंदो, अगरि लेफ्ट मुड़ंदो त हुनखे पेशावर ईंदो, राइट ते हुनखे पिटी नज़र ईंदो। त हू त सम्झे त हू वधीक मां सम्झां थो मुल्क खे मुश्किलात में न विझे। अॼु जेकॾहिं मुल्क खे वधीक बुरान विझण जी कोशिशि कंदो, छाकाणि मुल्क अॻु ई बुरान जी रड़ चढ़ियल आहे, मुआशी हालात। प्रकाश साहब, एग्ज़ैक्टली मुंहिंजो इहो ई चवणु आहे त जेकॾहिं तव्हां चाहियो था फेयर एंड फ्री इलेक्शन्स, उन लाइ इलेक्शन रिफॉर्म्स बि थियण तमामु घणियूं ज़रूरी आहिनि ऐं उन जे लाइ ज़ाहिर डायलॉग करणो पवंदो। पर उन बावजूदि तव्हां सम्झो था त अञा बि वफ़ाक़ी हुकूमत जे शहबाज़ शरीफ़ एग्री नथो थिए, छो त हुकुमरान इत्तेहाद पंहिंजो फ़ैसिलो ॿुधाए चुकी आहे त चूंडूं जेके आहिनि से पंहिंजे मुक़ररु वक़्त ते थींदियूं। उन बावजूदि जेकॾहिं चूंडूं वक़्त खां अॻे थियणियूं आहिनि त इहो फ़ैसिलो हाणे PTI कंदी। इहो फ़ैसिलो हाणे हुकुमरान इत्तेहाद जे हथ में न रहियो आहे। मां तव्हांजो ॾिसो बयानु ॾियण अलॻि शइ आहे। मां सम्झां थो हुकूमत बयानु भले ॾिए त चूंडूं वक़्त ते थींदियूं, पर हालात हुकूमत खे साथ न ॾींदा त हू जेको चवंदा हुकूमतूं इलेक्शन अॻुवाट इलेक्शन अणटिल रही थी वई आहे। हाणे कंहिं बि सूरत में हा बाक़ी रही डायलॉग जी ॻाल्हि, पाकिस्तान तहरीक इंसाफ़ इलेक्शन रिफॉर्म्स जी हुजनि या इलेक्शन जी तारीख़ अनाउंस थियण खां पोइ हर फोरम ते ॻाल्हाइण लाइ बि तयारु हूंदी, ॻाल्हियूं बि कंदी ऐं मेन मक़सदु आहे त इलेक्शन कीअं कराई वञे, इलेक्शन जी तारीख़ अनाउंस थिए, बाक़ी शयूं पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जमहूरी तरीक़े सां चाहे हुकूमत इत्तेहाद हूंदो उन्हनि सां बि ॻाल्हियूं कंदी। पर हुकूमत मेन मक़सदु आहे वफ़ाक़। ॾिसो पाकिस्तान में हमेशह जेके बि अॼु जेकॾहिं असां पंजाब असेंबली टोड़ियूं था या असां KP टोड़ियूं था त वापसि सिंध में हुकूमत पीपल्स पार्टी ईंदी आहे। मां सम्झां थो त सभु हुकूमतूं गॾु टुटंदियूं ऐं सभु गॾिजी करे सूबाई या क़ौमी इलेक्शन गॾु थींदियूं। इहो मां सम्झां थो त पब्लिक प्रेशर वापसि जेॾी महिल मुआशी सूरत हाल वधीक ख़राबु थी त अवाम ॾिसो हाणे अॼु जंहिं तरीक़े सां तव्हां नोट कयो त असां 25 मई ते लॉन्ग मार्च कई, उन में पंजाब हुकूमत जंहिं तरीक़े सां असांजे कारकुननि खे गिरफ़्तार कयो
अॼु मूंखे ॿुधायो जेकॾहिं मां तव्हांखे चोरी जे लाइ ॿुधायो जेकॾहिं हुकूमत अगरि इलेक्शन नथी अनाउंस करे जेकॾहिं इमरान खान दुबारा लॉन्ग मार्च अनाउंस कंदो त हिननि वटि छा रस्तो हूंदो असीं चाहियूं था त पाकिस्तान खे श्रीलंका न ठाहिनि इक़्तिदार खां वधीक मुल्क अज़ीज़ आहे जेकॾहिं हिननि खे मुल्क अज़ीज़ त हिननि खे बिल्कुलु असेंबली तोड़े तारीख़ अनाउंस कनि बाक़ी ॻाल्हियूं पॉलिटिकली सियासी सतह ते पाकिस्तान तहरीक इंसाफ़ हमेशह गॾु रहंदी ऐं ॻाल्हियूं करे परकार साहब इन लाइ बि त ग्रैंड पॉलिटिकल डायलॉग सिर्फ़ अचणो पवंदो तॾहिं ई को गॾियल सियासी पार्टियूं जेके आहिनि से फ़ैसिला करे सघंदियूं चाहे उहे सूबाई हुजनि या वफ़ाक़ी हुजनि ॾिसो पहिरियां ग्रैंड डायलॉग तॾहिं थी सघे थो जेसिताईं असेंबली तारीख़ जेकॾहिं प्रिंसिपली जेकॾहिं हू राज़ी थींदा इलेक्शन कराइण ते त ग्रैंड डायलॉग थी सघंदो अगरि इलेक्शन ते न आहिनि त पोइ असां वटि अॼु पॉलिटिकल कमेटी वेंदी जेका पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जो चेयरमैन इमरान ख़ान साहिबु जेका पॉलिसी ॾींदो हुन ते अमल कयो वेंदो ऐं ज़रूरत पई त मां सम्झां थो मां वक़्त खां अॻु ॻाल्हि करणु नथो चाहियां पर कंहिं सतह ते असां वञी करे हिन हुकूमत खे घर वेहो ज़रूरु कंदासीं वॾी महिरबानी जय प्रकाश साहब तव्हां पंहिंजो मौक़िफ़ ॾियण जे लाइ असांखे प्रोग्राम में जॉइन कयो नाज़रीन पीटीआई सां तालुक़ु रखंदड़ जय प्रकाश साहब असां सां गॾु हुननि जो चवणु हो त हू कंहिं बि सतह ते वञी हिन हुकूमत खे किराए सघनि था हुननि जो चवणु हो त हू अॻु बि फेयर ऐं फ्री इलेक्शन जे हक़ में हुआ हाणे बि हुननि जो इहो मुतालबो आहे त फौरी तौरु चूंडूं करायूं वञनि वाज़ रहे त हुक्मरान इतिहाद पारां इहो बिल्कुलु क्लियर चयो वियो आहे त चूंडूं पंहिंजे मुक़ररु वक़्त ते थींदियूं जॾहिं त पीटीआई जो अञा बि मौक़िफ़ इहो ई आहे त साफ़ ऐं शफ़ाफ़ चूंडूं करायूं वञनि हू असेंबली टोड़ींदा त हू चाहींदा त 4 ई सूबनि जूं जेके असेंबलियूं आहिनि उहे हिक ई वक़्तु टुटनि इमरान ख़ान जी सरबराही में कोर कमेटी जो बनी गाला में इजलास पिणु थियो इन हवाले सां प्रोग्राम जे सिलसिले खे पिणु जारी रखंदासीं वक़्तु थियो आहे मुख़्तसिर वक़फ़े जो वठूं था वक़फ़ो वेलकम बैक नाज़रीन प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधाईंदासीं इन ई मामले ते ॻाल्हाइण जे लाइ असांखे नून लीग सां तालुक़ु रखंदड़ MNA डॉक्टर दर्शन लाल जॉइन कयो आहे डॉक्टर साहब भलीकार तव्हां असांखे प्रोग्राम में जॉइन कयो डॉक्टर साहब छा था ॾिसो अदालती फ़ैसिले खां पोइ जेका सियासी सूरत हाल आहे उहा कहिड़े तरफ़ वेंदे ॾिसो पिया ख़ासि करे पंजाब जे हवाले सां जेकॾहिं ॻाल्हि कजे जी अस्सलाम वालेकुम वालेकुम सभ खां पहिरें मां तव्हांखे ॿुधाए थो हलां हीउ जेको अदालती फ़ैसिलो आयो आहे ऐं ज़ाहिर आहे फ़ैसिलो त आयो आहे अदालत जो आहे उते हाणे मां छा कमु कयां पर असां उनजो बाइकाट कयोसीं उन कार्रवाई जो बि हेलो जी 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 प्लीज़ कंटिन्यू हेलो आवाज़ अचे थो जी बिल्कुलु आवाज़ सही आहे तव्हांजी कंटिन्यू प्लीज़ असां उनजो बाइकाट कयोसीं ऐं अदालती कार्रवाई आहे असीं वेंदासीं कोर्ट में फुल कोर्ट जे लाइ असां अॼु छाकाणि इहो तव्हां ॾिठो हूंदो त कंहिं बि पार्टी जो वक़्तनि जी ॻाल्हि आहे आम माण्हू जो बि इहो हक़ु आहे जेकॾहिं उहो सम्झे थो मूंखे किथे इंसाफ़ नथो मिले त उहो जज कंपील करे वेंदा आहिनि उतां इवन काफ़ी जज अहिड़ा हूंदा आहिनि उहे बैंक सां गॾिजी वेंदा आहिनि जॾहिं असांजो अदम एतमाद हुयो त उन ते जेको आहे असां त हाणे पंहिंजो कानूनी मौक़िफ़ अख़्तियार कयो हुयोसीं ऐं जेसिताईं सियासी सूरत हाल जी ॻाल्हि आहे इन में अनसर्टेनिटी मां वधे थी पई उनजो रीज़न सिर्फ़ु हिकिड़ो ई आहे त मुल्क में जेकॾहिं जी असां चऊं था जेकॾहिं उते सही तरीक़े सां अमल न थींदो हिकु तरफ़ जेकॾहिं इमरान ख़ान पंहिंजा माण्हुनि जे लाइ चए थो त हिनखे डिस्ट्रिक्ट बि कयो ऐं उहो नाहिल बि थियनि ऐं वोट में काउंट न थिए साॻी जॻह ते जेकॾहिं ॿियो पार्टी हेठि लिखे थो त हुनजे लाइ को उल्टो कमु थी थो वञे पियो त इहो कंहिंखे बि सौदा न हुजे जेकॾहिं इंसाफ़ चङी तरह ते कंहिंखे न मिलंदो त ज़ाहिर आहे अनसर्टेनिटी पूरी मुल्क में थींदी ऐं पूरी दुनिया में जो हिकु इमेज बि ख़राबु थिए थो डॉक्टर साहब नून लीग या PTM या हुक्मरान जमात बाइकॉट त कयो हमज़ा डिप्टी स्पीकर या पीपल्स पार्टी जे वकीलनि पारां बाइकॉट कयो वियो पर तव्हां सम्झो था त एतिरी स्ट्रेंथ न हुई हालांकि इहे इल्ज़ाम लॻाया पिया विया त भई प्रेशर विझण जी कोशिशि कई पई वञे या फुल कोर्ट जे हवाले सां पर तव्हां सम्झो था त बयानीअ में उहा एतिरी स्ट्रेंथ या उहा मज़बूती न हुई जेका PTI जे बयानीअ में हुई न स्ट्रेंथ ही त हर माण्हू जो जमहूरी हक़ आहे माण्हू जेकॾहिं अदालत छो वेंदा आहिनि अदालत सिर्फ़ु इन जे करे वेंदा आहिनि तव्हांखे इंसाफ़ मिलंदो ठीकु आहे न जेकॾहिं तव्हांजे उनजी कोर्ट जूं जेके प्रोसीडिंग शुरू थियूं उन मां ई अंदाज़ो लॻाए सघिजे पियो त कोर्ट जेको आहे छा पई चाहे
जेकॾहिं उन ते पूरी जी पार्टी सभु गॾु हुयूं ऐं सभिनी मिली करे इहा ॻाल्हि कई त जेको आहे हीउ बैच जेको आहे फुल कोर्ट तक थींदे, जंहिं ते कंहिंखे एतिराज़ बि न हुजणु घुरिजे, थियण बि इहे घुरिजे। कोर्टूं यकतरफ़ा न थींदियूं आहिनि, कोर्टूं वन साइडेड न थींदियूं आहिनि। कोर्टूं जेके थींदियूं आहिनि उहे मुल्क जे माण्हुनि खे इंसाफ़ ॾियण लाइ थींदियूं आहिनि। जीअं जेको आहे जेका अनारकी आहे या जेका सूरत हाल आहे उहा ख़राबु न थिए ऐं उन ते जेको आहे न मुल्क में अफ़रा तफ़री बि न मचे। हींअर तव्हां ॾिसो, जेकॾहिं पंजाब असेंबली हुजे या मर्कज़ हुजे, पंजाब असेंबली में 179 सीट हमज़ा शहबाज़ कयूं आहिनि। जेकॾहिं 12 करोड़ जी पॉपुलेशन आहे, 6 करोड़ त हमज़ा शहबाज़ सां गॾु माण्हू आहिनि न, या न आहे, उन सां गॾु बि आहिनि। जी त जेकॾहिं हिकिड़े माण्हू खे तव्हां राज़ी था कयो, हिकिड़े खे तव्हां नाराज़ था कयो, कोर्ट जो कमु न हूंदो आहे। कोर्ट हूंदो आहे सबूतनि ते पंहिंजा फ़ैसिला ॾे, ऐं उहे ई फ़ैसिला जेके अॻु में उॾे ई चुकी आहे। असां सिर्फ़ु इहा ई ॻाल्हि कईसीं, जेके उन फ़ैसिला ॾिना आहिनि उन जी जेकॾहिं पार्टी हेठि लेटर उन पार्टी हेठि का हैसियत न आहे, ऐं ॿियो जेकॾहिं पार्टी हेठि लेटर लिखे थो त वोट बि ख़राबु थियनि था ऐं डिसीट बि थिए थो। जेकॾहिं इहे 10 वोट जा बराबरि आहिनि, जेकॾहिं इहे 10 वोट काउंट थियनि था त 25 वोट उहे बि काउंट थियणु घुरिजे। जेके अॻु में मुनसिर कान हुया, 25 वोट उहे बि काउंट थियणु घुरिजनि। त कोर्ट में सज़ा छो? मक़सदु सिर्फ़ु इहो ई हो, इन करे चयोसीं भई फुल कोर्ट हुजे, उहा जेको फ़ैसिलो ॾे असांजी क़ाबिल क़बूल आहे। ठीकु। डॉक्टर साहब, कीअं था ॾिसो त सिस्टम कीअं हली थो सघे? ज़ाहिर आहे पंजाब मुल्क जो तमामु वॾो सूबो आहे ऐं हाणे हुते PTI जी हुकूमत आहे, KPK PTI वटि आहे, त तव्हां सम्झो था वफ़ाक़ी ऐं सूबाई हुकूमत या पंजाब जेको मुल्क जो वॾे में वॾो सूबो आहे, वहिंवार कीअं हली थो सघे सूबाई ऐं वफ़ाक़ी हुकूमत जो? मां तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां, इन सां को फ़र्क़ु नथो पए त मर्कज़ में केरु आहे, सूबनि में केरु आहे। 18th अमेंडमेंट खां पोइ हर को सूबो पाण ख़ुदि मुख्तियार आहे, उहो पंहिंजो कमु करे सघे थो पियो। जेसिताईं मर्कज़ जी ॻाल्हि आहे, मर्कज़ खे एतिरा पावर्स ई न आहिनि जेतिरा अॼुकल्ह सूबनि खे पावर्स आहिनि। पोइ पंजाब हुजे या सिंध हुजे या KPK हुजे, जी ॻाल्हि उन जी न आहे, ज़रूरु न आहे। पर हिते जेको आहे पंजाब में ॿी ॻाल्हि आहे, पंजाब में त हमज़ा साहब जेको आहे हू त खटे चुको हुयो। जेकॾहिं पार्टी हेठि का बि लिखी थो ॾिए त भई मुंहिंजा जेके MPAs आहिनि उहे उन माण्हू खे वोट न ॾींदा जेको इमरान ख़ान जी कैंडिडेट हूंदो। जी जॾहिं हुन लिखियो आहे ऐं इहा ई शइ उन डिप्टी स्पीकर इहा ई रूलिंग ॾिनी आहे त उहा ग़लति कहिड़े तरीक़े सां थिए थी। जॾहिं हिकिड़ा माण्हू 25 माण्हू जेके आहिनि उन तव्हां वोट बि काउंट नथा कयो, 20 सीट बि कयो था, त उहा कहिड़ी कैपेसिटी बि कयो था। ॻाल्हि आहे इहा, ॻाल्हि इहा न आहे त जेको आहे न पंजाब सूबो कंहिं वटि आहे या सिंध कंहिं वटि आहे या KPK कंहिं वटि आहे, उहा ॻाल्हि न आहे। ॻाल्हि सिर्फ़ु इहा ई आहे त जेको आहे त इहो कहिड़ी कैपेसिटी में हुननि कयो। तव्हां ॾिसो न 2008 में पीपल्स पार्टी जी हुकूमत हुई त पंजाब पीपल्स पार्टी वटि न हुयो। KPK बि जेको आहे इहो सम्झो ANC वटि खणी पीपल्स पार्टी जी हिसाबी हुई, पर सूबो पंजाब वॾो हुयो, उहो नून लीग वटि हुयो। ऐं हाणे बि जेकॾहिं चौधरी परवेज़ इलाही आहे या PTI हुजे त को फ़र्क़ु नथो पए हिन सां। पर ॻाल्हि इहा आहे त डॉक्टर साहब, इन फ़ैसिले ते नज़रसानी में वञिबो, रिव्यू करण जी अपील में वञिबो, छा डिसीशन आहे या एक्सेप्ट कयो वेंदो इन फ़ैसिले खे? डॉक्टर साहब, इन फ़ैसिले जे हवाले सां नज़रसानी दाख़िल कई वेंदी? जी जी जी, असां रिव्यू पिटीशन लाइ थी वेंदासीं। ठीकु, वॾी महिरबानी डॉक्टर दर्शन तव्हांजी, तव्हां असांखे प्रोग्राम में जॉइन कयो। नाज़रीन, नून लीग सां ताल्लुक़ रखंदड़ MNA डॉक्टर दर्शन असां सां गॾु आहे। डॉक्टर साहब जो चवणु हो त सवाल इहो नथो पैदा थिए त पंजाब में या मर्कज़ में कंहिंजी हुकूमत आहे, सवाल आहे ग़लति फ़ैसिले जो जंहिंखे हू नथा मञनि। हुननि पारां अदालती कार्रवाई जो बाइकआउट पिणु कयो वियो। हुनजो चवणु हो त हू रिव्यू पिटीशन में वेंदा ऐं नज़रसानी दाख़िल कराईंदा। प्रोग्राम जे सिलसिले खे जारी रखंदासीं। वक़्तु थियो आहे मुख़्तसिर वक़फ़े जो, वठूं था वक़फ़ो। वेलकम बैक नाज़रीन, प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधाईंदासीं। हिन वक़्तु इन ई मामले ते ॻाल्हाइण जे लाइ असांखे सीनियर सियासी तजज़ुबेकार हसन अस्करी साहब भी ज्वाइन कयो आहे। अस्करी साहब, वेलकम कहती हूँ, आपने प्रोग्राम में ज्वाइन किया। अस्करी साहब, क्या कहेंगे, कल जो कोर्ट का फैसला आया है, अभी तक उस पर बहस मुबाहिसा जारी है, इस फैसले के हवाले से क्या कहेंगे आप? देखिए, जो आर्टिकल 63(1)(a) है वो तो बड़ा क्लियर है। उसकी रोशनी में तो हमें समझ में आता है ये जो फैसला जो हुआ हुआ है
باقی جو دوسری پارٹی ہے یعنی جس نے اس کو چیلنج کیا کہ یہ ایسا نہیں ہے تو وہ کچھ تعویلیں انہوں نے دی ہیں، لیکن اس کے باوجود ہم سمجھتے ہیں کہ یہ پروویژن بڑی کلیئر ہے اور یہ فیصلہ ایکسپیکٹڈ فیصلہ ہے۔ عسکری صاحب، جیسے حکمران اتحاد کو پتا تھا کہ ان ججز صاحبان کا یہی فیصلہ ہو سکتا ہے یا ان سے یہی فیصلہ آ سکتا ہے، تو فل کورٹ کی انہوں نے درخواست دی تھی، کیا قباحت تھی؟ آپ سمجھ رہے ہیں کہ اگر کہیں کسی کا کردار کو مشکوک سمجھا جاتا ہے تو پھر بہتر یہی ہوتا ہے کہ اس کیس سے علیحدہ ہو جایا جائے تاکہ فیصلہ جو ہے وہ متنازع نہ ہو، اس میں مزید جو ہے وہ بحث کی گنجائش نہ رہے؟ دیکھیے، اس میں دو بڑی چیزیں ہیں۔ ایک تو یہ ہے کہ جب سے سپریم کورٹ آف پاکستان بنا ہے، 1949 میں بنا تھا سپریم کورٹ آف پاکستان، پہلے فیڈرل کورٹ تھا یہ، اس سے اگر آپ آج تک آئیں تو آپ کو جو فل کورٹ ہے اس سے کوئی 15-20 واقعات ملتے ہیں جو کہ ایکسٹریم ایشوز پہ یا بہت بڑے کانسٹیٹیوشنل ایشوز پہ لیے جاتے ہیں۔ اس وقت اگر وہ جاتے کہ فل کورٹ کیا جائے تو پھر یہ فوری طور پہ سیشن نہیں ہو سکتا تھا، کیونکہ اس کا مطلب تھا کہ موجودہ بینچ کو ختم کیا جائے اور اس کے بعد فل کورٹ تو بننا تھا سپٹمبر میں، کیونکہ سپریم کورٹ کی چھٹیاں ہیں، ججز اویلیبل نہیں ہیں، تو سپٹمبر تک معاملہ جو ہے چلا جاتا۔ تو اس کا جو مقصد بنیادی اس مطالبے کا یہی تھا کہ یہ فوری طور پر فیصلہ جو ہے نہ آئے۔ دوسرا یہ ہے کہ یہ سپریم کورٹ کے چیف جسٹس یا کسی بھی چیف جسٹس کا یہ ڈسکریشن ہوتا ہے کہ وہ اس پہ فیصلہ کرے، تو انہوں نے فار سم ریزن یہ فیصلہ کیا کہ فی الحال اس کیس کو جو ہے وہ چلنے دیا جائے، لیکن اگر اس کے ریویو کی وہ بعد میں پٹیشن کریں گے تو پھر شاید وہ ریکویسٹ کر کے دیکھ لیں کہ فل کورٹ بنے، لیکن اس میں فل کورٹ کے امکانات میرے نزدیک تو بہت کم ہیں۔ عسکری صاحب، آپ کیا سمجھتے ہیں کہ اب جو سیاسی بحران کافی عرصے سے ہم دیکھ رہے ہیں، خاص کر اگر ہم پنجاب کی بات کریں تو اب اس فیصلے کے بعد ظاہر ہے اب حمزہ شہباز وزیر اعلیٰ پنجاب نہیں رہے، چودھری پرویز الہی ان کی جگہ آ گئے ہیں، انہوں نے منصب سنبھال لیا پنجاب کی وزارت عظمیٰ کا، تو سیاسی بحران کچھ کم ہوتے کچھ ختم ہوتے آپ کو دکھ رہا ہے یا آپ کو لگتا ہے کہ ابھی سیاسی بحران تو شروع ہی اب ہوگا؟ کہ سیاسی بحران کے تو ختم ہونے کے فوری طور پہ ہمیں کوئی امکانات نظر نہیں آتے۔ جو تنازعات، جو جھگڑے پی ٹی آئی اور موجودہ حکومت اور پی ڈی ایم میں تھے، جو تنازع چل رہے ہیں، ایک دوسرے کے خلاف بیان بازی چل رہی ہے، ایک دوسرے کو کمزور کرنے کی کوششیں ہو رہی ہیں، میرا خیال ہے یہ ایفرٹ چلتی رہے گی۔ اس سے فرق، اس ججمنٹ سے کوئی فرق نہیں آئے گا، کیونکہ ہماری جو پالیٹکس کا سٹائل ہے اور جو ایڈیم آف پالیٹکس ہے اس میں کسی قسم کی فی الحال تبدیلی کے امکانات اس لیے نظر نہیں آتے کہ دونوں سائڈ، جس میں حکومت وقت پی ڈی ایم اور پی ٹی آئی ہیں، ان میں سے ان کے رویوں میں کہیں بھی ہمیں پولیٹیکل اکوموڈیشن کا جو ہے رجحان نظر نہیں آ رہا۔ اگرچہ اس وقت کچھ پولیٹیکل فورسز کوشش کر رہی ہیں کہ کچھ بات چیت ہو جائے ان لوگوں میں، لیکن فی الحال ہمیں امکانات نظر نہیں آتے۔ تو اس کا مطلب یہ ہے کہ جو سیاسی لڑائی ہے اس وقت پاکستان میں جو آپ دیکھ رہے ہیں، وہ سیاسی لڑائی جاری رہے گی، اور جس کی وجہ سے عوام کے مسائل اور اقتصادیات کی جو بری حالت ہے وہ میرا خیال ہے اس میں امپروو کرنے کے فوری امکانات ہمیں نظر نہیں آتے۔ ٹھیک، جو سیاسی لڑائی ہے وہ ختم ہونے کے فوری طور پر کوئی امکانات نظر نہیں آ رہے۔ پی ٹی آئی کا جو بیانیہ رہا ہے، عمران خان صاحب کی گفتگو یقیناً آپ نے بھی سنا، ان کا فوری طور جو مطالبہ تھا کہ فواد چودھری نے بھی یہ بات کی کہ ہم فوری انتخابات کی، الیکشن کی طرف جانا چاہ رہے ہیں۔ تو اب پنجاب اور کے پی کے جو ہے وہ پی ٹی آئی کے اس میں آ چکا ہے، پی ٹی آئی کی حکومت ہے، تو آپ سمجھ رہے ہیں کہ پی ٹی آئی فوری انتخابات میں جانے کے حوالے سے ابھی ان کا جو ہے بیانیہ وہی ہوگا، یا آپ سمجھ رہے ہیں کہ وہ کہہ رہے ہیں کہ الیکشن جب تک ہوں تب تک یہ معاملات چلتے رہیں؟ کیونکہ پرویز الہی صاحب کو بڑا شوق تھا وزارت عظمیٰ کا، تو وہ چلانا چاہیں گے اس کو، یا عمران خان ان کو اگر حکم دیں گے تو وہ پنجاب اسمبلی توڑ بھی سکتے ہیں؟ دیکھیے، جہاں تک اسمبلی توڑنے کا تعلق ہے، یعنی
پنجاب بھی ان کے پاس ہے, کے پی بھی ان کے پاس ہے, اس سے معاملہ نہیں ہوگا. وہ تو یہ ہے نا کہ اگر تو کوئی اوور آل ارینجمنٹ ہو جاتا ہے, نیشنل اسمبلی بھی ٹوٹ جائے گی, پھر چاروں صوبوں کی اسمبلیاں بھی ٹوٹ جائیں گی, اس میں تو ہمیں یہ بات سمجھ میں آتی ہے کہ پنجاب کی اسمبلی کو توڑ دیں. لیکن فی الحال اگر پنجاب کو اسمبلی کو توڑیں گے تو ضروری نہیں ہے کہ مکمل انتخابات ہوں. تو پی ٹی آئی کا یہ مطالبہ تو رہے گا انتخابات کا, لیکن یہ ہے کہ فی الحال جو پریزنٹ گورنمنٹ ہے, پی ڈی ایم اور پی ایم ایل این گورنمنٹ ہے, وہ اس وقت انتخابات کے حق میں نہیں ہے, اور سندھ میں پی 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 بھی پروونشل انتخابات کے حق میں نظر نہیں آتی. تو میرا خیال یہ ہے کہ فوری طور پہ تو انتخابات شاید نہ ہوں, لیکن کچھ عرصے کے بعد ان کو الٹیمیٹلی انتخابات کی طرف اس لیے جانا پڑ جائے گا کہ اگر اقتصادیات, اکانومی پاکستان کی امپروو نہیں کرتی ان کے لڑائی جھگڑوں کی وجہ سے, تو پھر حکومت چلانا کافی مشکل ہو جائے گا. تو ہو سکتا ہے کہ لیٹر دس ایئر, یہ لیٹ اس سال کوئی اکتوبر نومبر یا اینڈ آف دی ایئر تک, الیکشن تک یہ چلے جائیں, لیکن میرا خیال ہے کہ فوری طور پہ تو شاید یہ اعلان نہیں ہوگا. عسکری صاحب کیا دیکھتے ہیں, آپ نے دیکھا کہ حکمران جماعت کی کل جو فوری طور اس فیصلے کے بعد جو پریس کانفرنس تھی, ان کے پاس کیا آپشنز اب مزید بچتے ہیں, یا ان کا جو بیانیہ تھا اس میں اتنی وہ نہیں تھی اسٹرینتھ, یا وہ اپنا موقف وہ اتنا پریشرائز نہیں تھا جتنا خان صاحب کا تھا تمام تر معاملے میں, تو اب ان کے پاس کیا آپشنز رہ جاتے ہیں؟ دیکھیے, جو گورنمنٹ ہے, فیڈرل گورنمنٹ ہے, پی ایم ایل این اور پی ڈی ایم کی, اس کا مسئلہ یہ ہے کہ جو ان کا بیانیہ ہے, جو انہوں نے پریس کانفرنس کی تھی جس دن یہ کیس دوسرے دن سپریم کورٹ میں پیش ہوا, ان کا جو پولیٹیکل سٹائل تھا وہ اپوزیشن والا تھا, جبکہ وہ تو خود گورنمنٹ ہے اس وقت. اور جب گورنمنٹ میں ہو تو آپ کا مسئلہ یہ ہوتا ہے کہ آپ کو جج کیا جاتا ہے پرفارمنس پہ. جب آپ اپوزیشن میں ہوتے ہیں تو اس وقت آپ کو جج کیا جاتا ہے کہ اپنے خیالات کو آپ کس طرح پیش کرتے ہیں, کس مؤثر طریقے سے پیش کرتے ہیں. تو میرا خیال یہ ہے کہ عمران خان کو وہاں اقتدار سے نکالے جانے کا فائدہ ہوا اپریل میں, جو وہ نکالے گئے, اس کی وجہ سے پنجاب کے اندر خاص کر جو ان کی ان پاپولیرٹی پہلے تھی, جو شکایات لوگوں کو تھی مارچ میں یا اس سے پہلے اکانومی کی بنیاد پہ, وہ سب ایک سائڈ پہ اس لیے چلی گئی کہ حکومت کی تبدیلی کے بعد قیمتوں کے بڑھنے کا رجحانات اور اقتصادیات کے جو مسائل تھے وہ کم نہیں ہوئے بلکہ بڑھے ہیں, جس کا فائدہ عمران خان نے مؤثر طریقے سے اپنے بیانیے سے کیا. اور دوسرا یہ ہے کہ ہم نے یہاں دیکھا پنجاب میں کہ جو ینگ ووٹر ہے, یعنی اپ ٹو ایج 35 تک کا جو ووٹر ہے, وہ کا بڑی تعداد میں پی ایم ایل این کی بجائے پی ٹی آئی کی طرف ہمیں نظر آیا. اس کی وجہ سے جو ہے اسکیل پی ٹی آئی کی طرف چلا گیا. میرا خیال ہے پی ٹی آئی کی کامیابی تو صرف اتنی ہے کہ انہوں نے ینگ لوگوں کو جو عام طور پہ ووٹ دینے نہیں آتے ان کو باہر نکال دیا اور انہوں نے جا کے ووٹ ڈال دیا, تو پی ٹی آئی کا فائدہ ہو گیا. عسکری صاحب کیا کہیں گے, کہیں کوئی رفٹ پڑتے ہوئے آپ کو نظر آ رہی ہے حکمران اتحاد میں؟ ظاہر مختلف جو جماعتیں اکٹھا کی ہیں زرداری صاحب نے, نواز شریف صاحب کو بھی بڑے تحفظات ہیں اس تمام, وہ تو کہہ رہے تھے کہ ہم لوگ تو چاہ ہی نہیں رہے تھے کہ ہم اس گورنمنٹ کو ابھی لیں, وہ ایگری نہیں تھے. تو آپ سمجھ رہے ہیں کہ کوئی جارحانہ اب ان کی طرف سے سیاسی رویہ اختیار کیا جا سکتا ہے, یا پھر یہ اتحاد آپ کو ایسے ہی مشترکہ ایک ساتھ نظر آ رہا ہے؟ دیکھیے, بیان جو پی ایم ایل این ہے اس میں یہ مسئلہ تو ہے کہ کچھ لوگ یہ سمجھتے ہیں کہ اقتدار میں نہیں رہنا چاہیے بلکہ باہر آ کے ہمیں ڈیفائنس کی پالیسی لینی چاہیے. ان کی آرگومنٹ یہ ہے کہ عمران خان کی جو کامیابی ہے اس کا جو ڈیفائنٹ ایٹیٹیوڈ تھا اس کی وجہ سے کامیابی ہوئی ہے, اور پی ایم ایل این کو بھی اداروں کے خلاف جو ہے نا پورا محاذ کھول دینا چاہیے, تو اس سے وہ کامیابی ہو جائے گی. لیکن پرابلم اس اسٹیج پہ یہ ہے کہ اگر ڈیفائنس کا پوسچر دینا ہے تو اس کے لیے اقتدار چھوڑنا پڑے گا, کیونکہ آپ گورنمنٹ پہ ہو کے ڈیفائنس اس لیے نہیں کر سکتے کہ ان اداروں کو پروٹیکٹ کرنا گورنمنٹ کی ذمہ داری ہوتی ہے.
اور گورنمنٹ ان کی ہے. تو یہ ایک ایسا ڈائلما ہے جس پہ پی ایم ایل این میں اس وقت بحث ہو رہی ہے. تو ہمارا خیال یہ ہے کہ یہ اس پہ صحیح طریقے سے کسی ایک ڈائریکشن میں پہنچ جائیں گے چند ہفتوں کے اندر. لیکن فی الحال جو ہے دونوں پوائنٹ آف ویو ہمیں نظر آتے ہیں. کچھ لوگ ایسے سمجھتے ہیں کہ حکومت میں رہنا چاہیے اور ہم جو ہے قیمتیں وغیرہ کنٹرول کر لیں گے, ڈالر کنٹرول ہو جائے گا کیونکہ آئی ایم ایف سے مل جائے گا, پھر اور کنٹریز بھی دے دیں گے. تو یہ اسپیکولیٹو گفتگو ہے اس وقت. کوئی کانکریٹ ایویڈنس کہ پاکستان کی اکانومی اور پالیٹکس کدھر جائے گی وہ کسی پارٹی کے پاس نہیں ہے, اور اسپیکولیٹو انداز میں یہ بحث پی ایم ایل این کے اندر اس وقت چل رہی ہے. واٹ اباؤٹ پیپلز پارٹی پی ایم ایل این کے اندر تو یہ بحث چل رہی ہے. زرداری صاحب تو ہمیشہ سے حامی رہے کہ استعفے نہیں دیے جائیں, انہوں نے ان سب کو قائل کیا تھا. انہوں نے تو حمزہ شہباز کو یہ تک کہا تھا جب یہ سارا معاملہ ہوا کہ پنجاب میں استعفیٰ نہیں دینا. تو آپ سمجھ لیں کہ پیپلز پارٹی استعفوں کے حق میں یا حکومت چھوڑنے کے حق میں نہیں, ان کو ایگری کرنا بڑا مشکل ہوگا اگر پی ایم ایل این یہ چاہ رہی ہے فیصلہ کرنا. دیکھیے پی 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 تو واقعی اس بات کے حق میں نہیں ہے, وہ سندھ کی حکومت کو ختم نہیں کرنا چاہتے. لیکن دوسری طرف مسئلہ یہ ہے کہ پی ایم ایل این کو الٹیمیٹلی پنجاب کی پالیٹکس کے حوالے سے ڈیسائیڈ کرنا پڑے گا, کیونکہ پیپل پارٹی پنجاب میں کافی کمزور ہو گئی. کسی زمانے میں سب سے مضبوط پارٹی تھی پنجاب میں, لیکن اب وہ اس کی سیٹیں بڑی کم ہیں اور آئندہ بھی ہمیں پیپل پارٹی کا کوئی پنجاب میں زیادہ کامیابی نظر نہیں آئے گی. تو اصل جو مقابلہ پنجاب میں ہوگا وہ پی ایم ایل این اور پی ٹی آئی کے درمیان ہوگا. تو پی ایم ایل این کو یہ پھر سوچنا پڑے گا کہ کیا اسٹریٹجی ہونی چاہیے, کب تک وہ گورنمنٹ میں رہیں. دیکھیے گورنمنٹ میں رہنے کا فائدہ تو اس صورت میں ہے کہ اگر ایک دو مہینے میں یہ اکانومی کو کنٹرول کر لیں, یعنی جو پرائس انفلیشن اور پرائس ہائیک کو روک لیں, جو روپیہ اس وقت بری طرح گرتا چلا جا رہا ہے اس کو روک لیں, اور اوور آل ان کو باہر سے فائنینشیل اسسٹنس آئی ایم ایف, سعودی عربیہ, یو اے ای, ان ورلڈ بینک اور یورپین ملکوں سے اگر تو ان کو اکنامک اسسٹنس مل جاتی ہے تب تو کوئی چانس بنتا ہے. اور اگر ایسا نہیں ہوتا تو ڈیلے کرنے میں پی ایم ایل این کا نقصان ہوگا. اور اس تمام تر صورتحال میں عسکری صاحب اس تمام تر صورتحال میں اب تک جو سیاسی نقصان ہوا ہے وہ سب سے زیادہ نون لیگ کا ہی ہوا ہے. جی بالکل آپ نے درست فرمایا کہ نون لیگ کا ہوا ہے, کیونکہ فیڈرل لیول پہ جو گورنمنٹ کو ڈومینیٹ کر رہی ہے وہ پی ایم ایل این ہی ہے, نون لیگ ہی ہے. پنجاب میں بھی نون لیگ کی حکومت تھی جو کل ختم ہو گئی. تو نقصان تو پی ایم ایل این کا ہوا ہے. اسی وجہ سے اس وقت پی ایم ایل این کے اندر ایک اندرونی ڈیبیٹ چل رہی ہے کہ ان کی اسٹریٹجی کیا ہونی چاہیے, حکومت میں رہنا چاہیے یا حکومت سے باہر آ کے ہم ایک انڈیپینڈنٹ پولیٹیکل پارٹی کی حیثیت سے آپریٹ کریں. لیکن اس کی پرابلم یہ ہے کہ پھر پی ڈی ایم کو نقصان پہنچتا ہے. تو یہ بھی ہمیں سوچنا پڑے گا کہ جو پارٹنرشپ ڈیولپ ہوئی ہے اس پارٹنرشپ کی وجہ سے پی ایم ایل این کو یہ پاور ملی ہے فیڈرل لیول کے اوپر. تو یہ پارٹنرشپ کو قائم رکھنا ہے یا یہ پارٹنرشپ پھر کمزور ہو جائے گی. تو کافی مشکل سوالات ہیں جن کے جوابات پی ایم ایل این ڈھونڈنے کی کوشش اس وقت کر رہی ہے. بہت شکریہ حسن عسکری صاحب, آپ نے اپنا تجزیہ دینے کے لیے ہمیں پروگرام میں جوائن کیا. ناظرین, سیاسی تجزیہ نگار حسن عسکری اساں سان گڏ جو چवणु हो त हिन वक़्तु जेका सियासी सूरतहाल आहे वो कहिड़े तरफ़ वञे थी इहो अंदाज़ो कुझु ई ॾींहंनि में थी वेंदो. PMLN जे हवाले सां उन्हनि जो चवणो हो त हिन सॼे मामले में PMLN जो तमामु घणो सियासी नुक़सानु थियो आहे. असल जेको मुक़ाबिलो आहे पंजाब में उहो PTI ऐं नून लीग जो आहे. ऐं नून लीग खे पंहिंजी डायरेक्शन हाणे तय करणी पवंदी त हू हुकूमत में रही जेकॾहिं डिलीवर करे सघनि था त हू सस्टेन करे वेंदा. अदरवाइज़ हुकूमत में रही करे हू पंहिंजो डिफेंस या पंहिंजी पार्टी जे बयानीअ खे वधीक मज़बूत नथा करे सघनि. पंजाब में जेको यूथ जो तमामु घणो वोट आहे उहो PTI तरफ़ टर्न थींदे नज़र अचे थो. अॼोके प्रोग्राम में एतिरो ई. ईंदड़ प्रोग्राम ताईं ॾींदा इजाज़त. अल्लाह वाहे.